त जय जोहार संगवारी हो, राम राम। त हमन जात हन अभी खेत। त देखाथन आप मन ला का का करथन खेत में। त फिर कोन कोन जात हे अउ कैसे करथन, तेला आप सब झन ला देखाबो। त मोर ब्लॉग में बने रहो संगवारी हो, तब तक लिए बाय बाय। फिर संगवारी हो, हमन पहुंच गए पिकनिक मनाए के जगह में। पूरा बच्चा पार्टी पास मन यहाँ पास हे। अब फिर दीदी मन ह पानी लाए बर जाही संगवारी हो। संगवारी हो, हमन खेत आत ले थक गए, आप बैठे रहिस हे बे, अउ मोर वीडियो बनात करके उठ गए हे। ए, कुछ बोलना चाहत संगवारी हो? केदे में लगे? हाँ संगवारी हो, हाथ गोड़ लग गई कर। अरे बा। हाँ। संगवारी हो, हमन पानी भरे बर गे हे बे। ये देख पूरा लाइन से सब कोई। संगवारी हो, ये टूरी हे ना, ये का रे, राहेर ला चोरा के खात हे बिना। सब कोई चोराय ल गे रे संगवारी हो, खास सब कोई। मैं कहाँ, मैं चोराय ल गे कि ते गे रेहेस? संगवारी हो, अति आगी जलत हवे, अति चूल्हा। ए चोरा के लान संगवारी हो, ईटा ला, ईटा भट्ठा मेर ले। अउ ये दे रानू दीदी ह का आगी जलाथे, आगी सुलगाथों कहाथे। फिर संगवारी हो, अति प्याज कटत हवे, सब कोई काटत संगवारी हो अति। अउ हमन ना बनाने जावत हन, मतलब खुशबू दीदी बनाही। कहाँ रे? कहाँ रे, देख ले। संगवारी हो या पनीर, पनीर। कला। अउ संगवारी हो, एल काटत हन चार भाजी अउ खुशबू दीदी ह। करबे। संगवारी हो, कटत जात पनीर ह। कई हाथ में खाए के मन लगे करके। लेत पियो, कैसे खाए के मन लगे? नहीं पता। ए टूरी, एकर दांत टूट गए भोभली। मोर टूटत हे। अच्छा, तो टूटत हे। अउ मोर आवत हे भी। अउ एकर आवत हे। आवत हे। मोर खावा। एकर दांत खावत हे। ऐसे हे का संगवारी हो? नानू डर ना। तोर का नाम हे? भी मनावे एक तालाब। अच्छा, आयुष। देखो कैसे कट रहा है प्याज का, देखिए अच्छे से। चल पीहू ते, अच्छा बोले जा। संगवारी हो, आगी जल गे एक चूल्हा के, अब ये वाला चूल्हा के पारी हे। यहाँ आके बहुत मजा आ रहा है। अच्छा, यहाँ आके बहुत मजा आ रहा है इसको। तेरे को भी आ रहा है? अच्छा। संगवारी हो, अति प्याज के छिलाई विलाई हो गए, त फिर एदे नोनी काटत हेवे। ए संगवारी हो, संगवारी हो, तल तल के निकालत हे दे। अन फिर ओला डालही संगवारी हो। ये देख ना, कहीं दिखत ना। अउ दीदी अभी मटर ला धो के निकाल लिस। तेल वेल नहीं आए का? अच्छा। कला संगवारी हो, संगवारी हो, अभी एला डांटत हे एला खुशबू दीदी ह। बहुत डांटत संगवारी हो बिचारी। संगवारी हो, फिर वो लाल हो जाए तब निकाली। हाँ। रुक जा, मैं दे तो पानी। एल पानी में डुबोही संगवारी हो फिर। ये काबर हंसे? मैं हाथ धो रहा हूँ। चल, एक तो मैं एक कन हल्दी चीर दे, हल्दी चीर के थोड़ा डाल, डाल ना। नहीं जाना, डाल दे। नहीं जाने तो बोल, हल्दी डलवा संगवारी हो। अरे चुपचाप। संगवारी हो, एदे साग बनत हे। म्यूट भी कर सकत हे मकान। नीचे, नीचे करके। पत्ती ला मिला ना। अरे बाप रे। अलग ही मजा आथे ना रे। चुपे चावे। राहुल का है, मैं नहीं जाना। हाँ। तैयार हो रहा है। चटनी है भाई, चटनी। हमारे घर अभी गे रहे ना पूजा में मामा यहाँ। ये हमारा दीदी का सुपर स्टाइल। देखा तो बैठे बैठे। ओमा ग्रेवी अच्छा बनथे। हाँ, करोई वाला ग्रेवी नहीं बनता। आगी ल धरा रहा होतिया। कितने में नहीं हो? तन्नू दीदी के आवागमन होवत हे, मतलब आवत हे ओदे स्कूटी में। कहाँ गे? नहीं दिखत स्कूटी हा। और संगवारी हो, तन्नू ब्लॉगर। हे दे आगे। नमस्ते। संगवारी हो, ये दे हमर तन्नू दीदी आगे। हेलो बोल दे, हेलो। ये दे तन्नू दीदी आगे। ये दे बनत हे भी संगवारी हो। संगवारी हो, मोर ब्लॉग में सब झन के स्वागत हे। त आप मन ला पता होही मैं कहाँ गे रहे हूँ तेन हा। त अभी हमन हा खेत में हवा, अउ खेत में बहुत एकदम सुग्घर अकन सब होए हे, बोआ हवय धनिया। तेकर धनिया के जो हे ना, ई दे एकदम गजब के दिखत हवे, अउ सुंघे तो एक नंबर। का बताओं वाले। ठीक है संगवारी हो, अभी ना हमर, मतलब हमर चाची मन के खेत हरे, अब बहुत सारा चीज बोआ हवय, जैसे कि का बोलथे ओला, गेहूं बोआ हे, अउ चना बोआ हे, अउ धनिया बोआ हे, अउ कुछ भाजी वाजी भी बोआ हे संगवारी हो। त फिर आप मन ला भी खाना हे त जल्दी से आ जाओ, काबर के अभी एक महीना, एक महीना नहीं, डेढ़, एक आधा महीना के आप मन ला टाइम हे, 15 दिन के। त फिर आप मन आ जाओ, खाना हे त जल्दी कर, नहीं त सिरा दिही, बाद में मत किहू कि बोलथे बुलाथे बस, लेकिन रखे नहीं इसे कहिके। तेकर से कहाथंव मैं जल्दी से आ जाओ। अब ये हमर मेड़ मेड़ में ना राहेर बोआ हवय, ठीक, त फिर एकर भी आही ना, त फिर एकरो ब्लॉग आही संगवारी हो। अब एती हमर, एती रहन ना, का बोलथे, चना मन ह फर गे हवय, एकदम मस्त अकन दिखत हवय। अब हमर काकी ह एकदम हे ललिया गे हवय गा। आप मन ला मैं देखात हव, हमर काकी यही दावत हवय एकदम धीरे बांधे। कहाँ? हाँ। हाय गाइस, यहाँ देखो मोर काकी ला। टोपी वाली, टोपी वाली मोर काकी। संगवारी हो, असने तो कर हे, सिंपल ला देखे हूँ, बड़ सुंदर हे मोर काकी ह। अभी खेत आहे त फिर अब मैं का सुंदरता ल बचाना जरूरी संगवारी हो। खेत में ना मुंह कान अब्बड़ करिया जाथे, ठीक है संगवारी हो, लेकिन खेती किसानी भी बहुत जरूरी हवे, त ओला भी करना जरूरी है, साथ में मेकअप करना भी जरूरी है संगवारी हो। त दोनों ल बरकरार करे बर, दोनों ल बरकरार करे बर हमन ला दोनों सेफ्टी वेफ्टी सब जरूरी रहिथे। अब हमन ह एदे में लीम के छइहां म आ गे हबन, वहीं दे आप मन देख सकथो, एकदम सुग्घर अकन दिखत हवे, एकदम ठंडा ठंडा हवा आथे। मैं तभी थोड़ा काम से गे रहे हवं बाहर, ठीक है संगवारी हो। त फिर बने रहा मोर ब्लॉग में मस्त। तो फिर ओ साइड ना खाना बन गया हवे, तो फिर आप मन ला मैं देखात हूँ मोर ब्लॉग में। अब सब्बो झन बने रहा संगवारी हो, तब तक लिए बाय बाय, सीताराम संगवारी हो। संगवारी हो, फिर स्वागत है मोर ब्लॉग में। त मैं आ गया हूँ एदे डहान। हाय दादा, लेचक पेचक करत हे। संगवारी हो, एक देखो, देख सकते हो गाइस, पनीर खाते हुए। पनीर खाते हुए। हमार साथ में टीचर वाला लइका रे संगवारी हो, आप मन ला इंट्रोड्यूस करा दे होही। हाय गाइस, हम लोग हाँ। हाँ, हाय। चलो, चिक्की बताओ, कैसे लगत हवे? अच्छा लगत हे। अभी गए? अभी तो महूँ कहा था, चिक्की बताओ, कैसे लगत आप मन ला? देख पनीर। हाय, पनीर एकदम गरम है। संगवारी हो, फुक फुक के खाना वो। गिराबे तो तोला गिरा दूँ, सोच ले रहिबे। कुछ देसने बने हे हमर मन के भात साग ह, जेला हमारे प्रिय स्टूडेंट झलक जी खावत हे। सस्ता पुष्पा हुआ। सब चॉइस के साथ खात हे। कैसे लागत दीदी, बता। देखा गाइस, तोर दांत ला देखा। भोबली। पानी गिरा। इधर अरे मोर लाल वाले काकी। संगवारी हो, देखो, खेत आए, कैसे दिखत हे कि मत देखा, कहात हवे। अउ वही है ना, घर में रहिथे ना, त मस्त लुगरा पहिरथे ना। नोनी देखा ना, मोला ऐसे कहिथे ना, रानू। हाँ। आदमी कहिथे ना। अच्छा तैयार हो जाता उसने कहिथे। अउ हमन काबर खाबो दीदी? एती अब बने हवे, मटर पनीर बना है स्पेशल। बताओ, कैसे लगत हवय? First class. चुरचुरे का हाथ रिस हवय, कैसे मानसी? नहीं है? ठीक है, चलथे त का? वाह। लजावत एक झन। हाँ। नमक अपन स्वाद अनुसार भाई, खर होई त फिर कुछ नहीं किया जाए, सिट्ठा होई त नमक ला डाल सकते हो। डाल सकते हैं ना, कोयला तो डाल। संगवारी हो, के करत ले रे, आयुष? के घांव ले हस हाथ? दू घांव। भर के पेट केहू लगे कुछ कहीं? नहीं लगे। नहीं लगे होगे? कैसे लगत आज त? बने। बने लगत त वही में का करे बर गे रे? वही बने लगत। वही बने लगत। संगवारी हो, सबके थारी में कुछ नहीं है, मन तो खात रहे। ओ, तुमन आराम से खाने वाला हरव गा। जल है तो कल है, जल्दी बांटो भाई। पानी वाले, पानी वाले। दादा, मोर पैजामा पूरा पे फेंक दिस हवे। चुरपुर नहीं लगा संगवारी हो। आप सब झन अलग-अलग खाते, कति सुकल चुचू लगत, कोई नहीं लगत हे। पानी वाला, पानी, पानी। पानी वाले भैया, दे दे पानी। एमन एती खावत हे दे। ए फसकरा खावत हवे हमर हाड़ा बहिनी ह। अभी भी पता नहीं चलत कि वो नहा का है, नहीं नहा है ते ह। संगवारी हो, तन्नू दीदी ल देखो तो कैसे बैठ के वहा दे पानी पिए थे। तन्नू दीदी, कैसे बैठ के पानी पियत हस? देखो संगवारी हो, का का चीज के, अरे संगवारी हो, दीदी के फोटो शूट बर आहन। देख तो दीदी, मोबाइल ला मांगत ओकर। फोटो शूट होवत हे दीदी के। संगवारी हो, अब हमन जाथन घर। ए दे नूना वाली बैठे हवे, नूना चलाए बर आथे हो दही ला। एकर एकदम मस्त खूबसूरत चेहरा हे। नहीं देखावे तो कहा था वही दे। त संगवारी हो, ये वाले हमर ब्लॉग ह आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट में जरूर बताहू। त अभी हमन जाथन घर, नूना म हरदी हरदी करत जाबो संगवारी हो। त आप मन ला कैसे लगिस हे मोर ब्लॉग ह, कमेंट में जरूर बताहू, ठीक है। अउ का का हमन का खान तेला त आप मन ला पता होही, ठीक है संगवारी हो। त फिर मिलथन संगवारी हो अगले ब्लॉग में, अगले ब्लॉग में। तब तक के लिए बाय बाय और सीताराम।